घेनाई आंबे जेते कहिलु रे घेनाई आंबे जेते कहिलु घेनिलु नाही बाला पहिलु रे बाला पहिलु रे घेनाई आंबे जेते कहिलु रे घेनाई आंबे जेते कहिलु राजमा कहला सतेलो सखी मु विराट भूल कर दे कौन भूल किलो नोही थिले आहा यही नि दारुण पण प्रचार किलो पण प्रचार आसरे हाकु करंती निकिन बहार हार ये सखी मो बापा गोटा पण करिसंती तम बापा कोन पण करछनी बापा ना रूपा तम बापा कहनु पण करिसंती कोन पण करछनी मो बापा जे नील नारायण को पूजा करूछन जे ताको चलेई दबो तारी हाथ रे मो बापा मते विवाह देबे ए सखी से गले बुझी के आसीबु से विवाहित छथि कि नाही पचारिबी से विवाहित ना विवाहित ना विवाहित महाशय विवाह करिब कि ना महाशय हां तमे कलणी कोन कलिनी हां कोन कलिनी सखिलो ये किछि बुझी पार नाथि आले बुझाई की कहनु महाशय हां आपण गैरेज कलेणी बस गैरेज ना ट्रक गैरेज ना स्कूटर गैरेज ये पछबे इंग्लिश रे कहू हां सेटा गैरेज बोली कहू हां सही गोटा तमे देकी तमे सही गोटा देकी बुझुनो हां से तो देबे तू गोड़ाई तमे कलणी कोन विवाह हां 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 करी नहीं हरिवनी ना हां काहे की विवाह करी नहीं हां मते मामन करचंदी तमे नाही करतो काहे की आज्ञा हां जने नव युवती हां ये जने नव युवक युवती चाहुची विवाह करिया पाई किंतु युवक नास्ती करू मन छी मु बाहा हेबी नहीं काहे की बाहा हेबी नहीं तमे विवाह करंती तो हमर मन दुख नाही हम जेमा कर जदी मन दुख होता होता हमर मन दुख तम कुते खिले लागुची तमे बाहा हेइना हां तम कुते खिले लागुची तमे बाहा हेइना की प्रेम करिना बाहा हेइना की प्रेम करिना तम कुते खिले लागुची तमे बाहा हेइना तम कुते खिले बंद कर ये कविता कौन कविता कोन असुविधा ये कविता बंद कर बंद कर सेटा तो से लागु थोड़े कहली मु बाहा हेई नहीं हेबी नहीं अच्छा तमे बाहा हबनी कि हेबो नाही हां जदि बाहा हेबो नाही काली जो प्रोसेशन दा आस्तले तम दुआरु हां हां तम आखि देखनो केमति तम आखि कहूती तमे राति सारा सोई पारिनो तम आखि कहूती तमे राति सारा सोई पारिनो कहबो बोली तुमे भाबुचो कहि पारु ना तम आखि कहूती तमे राति सारा सोई पारिनो तम आखि कहूती तमे राति सारा सोई पारु कान को काटुची तुम कथा
ହେଇଆ ତ ତମେ କୁଳାଙ୍ଗାର ଉଡ଼ା କହି ଭଳି ଆରମ୍ଭ କରୁଛ କୁଳାଙ୍ଗାର ଦୋଷୀ ହେବି ମୁଁ ଆଉ କଣ ଦୋଷୀ ଆମେ କାହିଁ କାହିଁ ଦୋଷୀ ହବ ମା? ଶିକାର ହେଇଛି ଆଜିର ଛାନ୍ଦ ଆମେ ଗାଉଛୁ ଏଇ ଯୁଗର କାଲିର ଛାନ୍ଦ। ଛାନ୍ଦ ଗାଉଛୁ। ବୋଇଲା ଏ ଯୁଗର ଛାନ୍ତ ହଁ ଶୁଣ ତମେ ବିବାହ କରିବନି ତ ଆରେ ଆଉ ସିଆଡେ ଯାଅ ନା କାହିଁ ମୁଁ ଯିବା ଦରକାର ନାହିଁ ନା ବିବାହ କରିବି ନାଇଁ ବିବାହ କରିବନି ତ ନା, ନା। ଯଦି ବିବାହ ନ କରିବ ଏଇ ଆଗ ପଛ କେତେ ଦିନ ହେଇ ତଳକୁ ମୁହଁ ପୋତିବ ଉପରକୁ ମୁହଁ ପୋତିବ କେତେ ଦିନ ମୁହଁ ପୋତିବାଟା ଚାଲୁଥିବ କେତେ ଦିନ ମୁହଁ ପୋତିବାଟା ଚାଲୁଥିବ କେତେ ଦିନ ଲୁଚି ଲୁଚି ବୁଲି ଚାହୁଁଥିବ କେତେ ଦିନ ନିରବରେ ଭଲ ପାଉଥିବ ନିରବରେ ଭଲ ପାଉଥିବ କେତେ ଦିନ ମୁହଁ ପୋତିବାଟା ଚାଲୁଥିବ କେତେ ଦିନ ମୁହଁ ପୋତିବାଟା ଚାଲୁଥିବ ଆଉ ଫେରେ ମୁଁ ଆଗକୁ ଆସୁଛି ତମେ ନାହିଁ କରୁଛ କାହିଁକି ଆମେ ଆଗକୁ ଯାଉନୁ ଆଜ୍ଞା ହଁ। ତମେ ବିବାହ କରିବନି ବିବାହ ନ କର ଆମ ଆପଣ ଠିଆ ହେଇ ପଡନ୍ତୁ ହଁ। ଆମ ଜେମା ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ଫୁଲମାଳା ଦେଇ ଦିଅନ୍ତୁ ଆଚ୍ଛା। ଆପଣ ବିବାହ କଲେ ନ କଲେ ନ କଲେ ନାହିଁ, ଯା। ହଁ। ଆମ ଜେମା ବାହା ହେଇ ପଡନ୍ତୁ ଯା ହେଇପାରିବ ନାହିଁ ଆପଣ ଠିଆ ହେଇପଡୁ ସିଏ ବାହାଇ ପଡୁ ଅତିବଡ଼ି ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଦାସେ କଣ କହିଲେ ଶ୍ରୀମଦ ଭାଗବତରେ କହିଲେ ମୁଁ କାହିଁକି ବିବାହ କରିବିନି ବୋଲି କହୁଛି ଜାଣିଛ କାହିଁକି କାମିନୀ ସଙ୍ଗେ କଲେ ଭାବ କେବଳ ଦୁଃଖ ମାତ୍ର ଲାଭ କେବଳ ଦୁଃଖ ମାତ୍ର ଲାଭ କେବଳ ଦୁଃଖ ମାତ୍ର ଲାଭ କାମିନୀ ସ୍ତ୍ରୀ ସହିତ ଭାବ ରଖିଲେ ଲାଭଟା ଦୁଃଖ କେବଳ ଦୁଃଖ ମାତ୍ର ଆରେ ଆମକୁ ଆଗରୁ କହିନଥାନ୍ତେ ଆଉ ସୁଖ ଅଛି କି ନାଇଁ ଆଉ ଗୋଟେ ପଦ କହିଲେ ଆଉ କଣ କହିଲେ? ନାରୀ ସମ୍ଭୋଗ ଯାକୁ ବଳେ ନରକ ଭୋଗ ଚିରା ଦେହି ନରକ ଭୋଗ ଚିରା ଦେହି ନରକ ଭୋଗ ଚିରା ଦେହି ତମେ ଯାହାକୁ କହୁଛ ନାରୀ ସମ୍ଭୋଗ ଆଜ୍ଞା ନରକ ଭୋଗ ହଉଛି ଆଜ୍ଞା ସେଇ ଗୋଟାକ ଆଉ କିଛି ନାହିଁ ନା ଆଉ ଗୋଟେ କଥା କହିଲେ ଆଉ କଣ ଦାସେ କଣ କହିଲେ ବିଷୟ ଯାହା ଲୋଚନ ହରଇ ଆତ୍ମା ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ ହରଇ ଆତ୍ମା ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ ହରଇ ଆତ୍ମା ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ ଆଜ୍ଞା ମନେ ରଖନ୍ତୁ ପାଲା ଭିତରେ ଶିକ୍ଷା ଯୁବତୀ ମନା ଚାହୁଁଛି ବାହା ହବ ଯୁବକ ମନା କର ନବ ଯୁବକ ଇଏ ବାହା ହବ ନାହିଁ କହୁଛି ନାଇଁ ତମନି ପାଣି ଯାଇ କହିନାହାନ୍ତି ମାନବ ହୃଦୟ ଯୌବନ କାଳ ଜନ୍ମାଏ ଯେ ଅନ୍ଧକାର ନିବିଡ଼ ତମ ସରକାର ମାନବ ହୃଦୟରେ ଯେତେବେଳେ ଯୌବନ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଏ ତାର ଅନ୍ଧାର ଏତେ ଆଜ୍ଞା ସହସ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ହେଲେ ମଧ୍ୟ ଭେଦ କରିପାରିବେ ଆଲ୍ଲାହରୁ ଶିକ୍ଷା ପାଇବେ ଇଏ ଯୁବକ କହୁଛି ଆଜି ଇଏ କୌସ୍ତୁଭ କହୁଛି ମୁଁ ବିବାହ କରିବି ନାହିଁ ଯାହାର ବିଷୟା ଚକ୍ଷୁ ହେଇଯାଏ ଆତ୍ମ ଜ୍ଞାନ ତାର କିଛି ରହେ ନା ଆପଣ ମାନଙ୍କର ବାଇଆ ଗୀତା ବାଇଆ କଣ କହିଲା ବାଇଆ କହିଲା ଆରେ ଅମେଧ୍ୟ ମନ୍ଦିର ଅଟଇ ପଳେ ବଡ଼ ଦେହିରା ରେ ପଳେ ବଡ଼ ଦେହିରା ନିତିଚ ସଙ୍ଗେ ସମାନ ଦେହୁ ରମେ ଗରିରା ଆଜ୍ଞା ଦେହି ଆଉ ଦେହ ଦେହି କିଏ ପରମାତ୍ମା ଇଏ ହେଲା ଆଜ୍ଞା ଦେହ ଆମେ ନାରୀ ବୋଲି ଯାହାକୁ କହୁଛେ ସେଇ ପରମାତ୍ମାଙ୍କର ଅମେଧ୍ୟପୂର୍ଣ୍ଣ କୃମି କୀଟ ଆବର୍ଜନାପୂର୍ଣ୍ଣ ଏଇ କଳେବରରେ ଏଇ ଦେହରେ ଯିଏ ରମଣ କରେ ତାକୁ ମୁକ୍ତି କହୁଛନ୍ତି ତାକୁ ମୁକ୍ତି ନାହିଁ
ଆଉ ଗୋଟେ ପଦ ଆଜ୍ଞା କହିଲେ ଆଜି କର୍ଣ୍ଣେ କାମ ବାଣୀ ଶ୍ରବଣେ ହୁଏ ମନ କଥା କି ଆଜ୍ଞା ବାଇଆ ଗୀତା ନାଇଁ ବାଇଆ ସ୍ତ୍ରୀ ର କୋମଳ କଥାରେ ମିଠା ମିଠା କଥା ଯୋଉ ପୁରୁଷର କର୍ଣ୍ଣରେ ପଡେ ସତ ଆକୃଷ୍ଟ ହେଇଯାଏ ପୁରୁଷକୁ କେବେ ମୁକ୍ତି ମିଳିବ ନା ନା କେବେ ନୁହଁ ନା ବାସ୍ତବିକ ପୁରୁଷ ଭୁଲି ଯାଏ ମାୟାଧର ମାନସୀ ପ୍ରେମିକ କବି ସିଏ ଗୋଟା ପଦ କହିଲେ ଗେଲେଇ ହେଇ ରସିକ ପୁରୁଷ ରସିକିନି ନାରୀ କି କହୁଛି ବୋଲା ସମସ୍ତେ ଡାକନ୍ତି ତେମେ ତେମେ ବୋଲି ସେ ତେମେର ମୂଲ୍ୟ ନାହିଁ ମୂଲ୍ୟ ନାହିଁ ହାୟ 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 ଆଜ୍ଞା ମାନସିଂ ତମେ ତମେ ନ କହି ତେମେ ତେମେ ଖାଣ୍ଟି ଗାଉଁଲି ଭାଷା ପ୍ରେମିକ କବି ନା ଗେଲେଇ ହେଇ ପୁରୁଷ ତା ସ୍ତ୍ରୀ କି କହୁଛି ବୋଲା ବୁଝିଲ ମୁଁ ଯେତେବେଳେ ବାହାରକୁ ଯାଉଛି ମତେ କେତେ କିଏ କହୁଛନ୍ତି ତେମେ କୁଆଡେ ଯାଉଛ ତେମେ କଣ କରୁଛ ତେମେ କଣ କିଛି ମୂଲ୍ୟ ଅଛି ଆଉ ଘରେ ଅଛି ପହଞ୍ଚି ଯାଉ ବୁଝିଲ ମତେ ଯେତେବେଳେ ତେମେ ବୋଲି କହି ଦଉଛ ମତେ ସେଇଟା ଭାରି ମିଠା ଲାଗୁଛି ଜନ୍ଦା ଘେରି ଯିବେ ଟିକେ ଦେଖିକି ବେଶୀ ମିଠା ଖାଆନି ଆଉ ଗୋଟେ ପଦ କହିଲେ बोले यही परी केते कहउथाती मोते होई कियो आय हाय हाय तुमे जदे पछुदा कहई कियो कोने सुधा ढाली दियो हाय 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 कौन मुझे तले बाहर को जाउछी हां मते केते के कहउछंती कोन हाय कियो हां मर जाउछो करे हाय कियो हां मर जाउछ ए हाय कियो कोन टिके बुलियो आउ घर भीतर थिबी हां बाहर को जाउथिबी मो पछरु तमे हाय कियो बोली डाकी दबो हाय कियो ए हाय कियो डाकोता हां मो कर्णरे अमृत ढाली देला परी लागु स्वामी चिक्का बाड़ाई दियो अमृत उछुली के खाओ चिक्का बाड़ी आउ कोन सज्जन कहीं के कथा मु कहिली काहेकि आज युवक कहू अच्छा ये सुंदर हां एई घरी मीठा मीठा कथारे जे पुरुषर स्वतः आज्ञा आकृष्ट हो जाए हां टिके टिपे दे दियो से आज्ञा केबे मुक्ति पाइबो नाही कोन बाबू को कथा बाबू को कथा हां एठे दे दंदा हाउ हाउ काई ना हम बाबू कोजनी पाला वाला में समस्त करना क्षमा दे खाली बडा हरियाणी को कथन हां गाई दे राधा झुरुछि रे कालिया सुना के देथलंग अरे कोई झुरे चका जन अरे कोई झुरे चका जन अरे कानु के देखिले मन छन कानु के देखिले मन छन बजारे बजानिया राधा नोनी नरमली रे गले मोरो गले गले सारी दलू रे लागल बोलो राधा नोनी नरमली रे गले मोरो गले गले सारी दलू रे लागल बोलो कदला की मकेरे चलाकी कदला की मकेरे चलाकी कदला की मकेरे चलाकी कदला की मकेरे चलाकी तर कथा सुंदर राधा नोनी नरमली रे गले मोरो गले गले सारी दलू
ମୁଁ ଏଠି ବସିଛି ଆଜ୍ଞା ନନା ଗଣ୍ଡଗୋଳ କରନା ମୁଁ ଆଡେ ଆସୁଛି ସେ ଗାଈ ଦो ଗା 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 ଗାଈ ଦେ ଆହା ମୋର ବନର ମାଲି ସାବାର ଦୁଲି ବନର ସାବାର ଦୁଲି ବନର ସାବାର ଦୁଲି ହାତ ଗଦିଆ ମଣ୍ଡା ମୋରା ତହଲି ବନର ତାରା ତହଲି ବନର ତାରା ତହଲି ଆହା ସଜନୀର ମାଲି ରେ ସଜନୀର ମାଲି ରେ ସଜନୀର ମାଲି ରେ ସଜନୀର ମାଲି ରେ ତରକର କାଇ নাই মন চিন্তা নে কই হইছে তরকর ସାର୍ ରହନ୍ତୁ କଣ ହେଲା ସାର୍ ରହନ୍ତୁ କଣ ହେଇଛି ଚିକେନ ଆମର 7 ଦିନ ପାଲା ହେଲା ହଁ ଚିକେନ ଟୋଟାଲ କରାଯିବନି ଆରେ ଇଏ ପଥର ଗାଡିଆ ଜମି ପଥର ଗାଡିଆ ଗାଁ ଚିକେନ ମାଗୁଛି କାହିଁକି ଏଠି ମାଛ ତମକୁ ଦେଇଛନ୍ତି ନାରାୟଣଙ୍କ ସଭା ପରା ଏଇଟା ଚିକେନ ଏଠି କଣ ମଗାଉଛି କଣ ଦେଇଛନ୍ତି ଆଉ ଖାଇବାରେ କିଛି ଅସୁବିଧା ଅଛି ନାଇଁ ତ ଇଏ ବାବୁ ମାନେ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଯାଇକି ଆହୁରି ଚିକେନ ମାଗୁଛି କାହାକୁ ମତେ ସିଏ ତତେ ଚିକେନ ମାଗିଲା ଚିକେନ ଆଉ କଣ ସେ କହୁଛି ତୋ ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଲାଣି ପେଟ ଗରମ ହେଇଯାଇଛି ରାଧା କୃଷ୍ଣଙ୍କ ବିଷୟ ସମ୍ବଲପୁରୀ ଭାଷା ହେଲେ ମଧ୍ୟ ହଁ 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 ସିଏ କହୁଛି ଚିକେନ ଚାକେ ମାନେ ବୋଇଲେ କୃଷ୍ଣ ହଁ ଚିକଣ କଳା କୃଷ୍ଣ ଚିକଣ କଳା ଗା ଗା ମଲା ପିଲା তোর কথা কই নাই মানে তুই চিন্তা না কই হইছে তোর কথা কই নাই হইছে তুই কথা কই হইছে ইমা কলা ভ্রমর বইলি রে চুইলি রে তোর কথা ভালি না রে তোর কথা ভালি ନା ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଲାଣି କାର ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇଗଲାଣି ମତେ କଣ ନାଚ ବାଲି ଦେଖିଲୁ ନା ନାଇଁ ସିଏ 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 ମୋ ଓଠରେ କାହିଁ ହାତ ସିଏ କାହିଁ ମୋଠେ ହାତ ମାରୁଥିଲା ସେଇଟା କହୁନ ତା ମାନେ ମୁଁ ଯୋଉଠି ହେଲେ ମାରିବି ଆଉ ବସୁଛି বইলি রে চুইলি রে তোর কথা ভালি না রে তোর কথা ভালি না রে তোর কথা ভালি ইয়া হাবিতে মিছে গলাই ঘান্টি উটা খালি না রে উটা খালি না রে উটা খালি আহা সজনীর মানি রে সজনীর মানি রে সজনীর মানি রে সজনীর মানি রে এই তোর কথা কই নাই বলি চিন্তা নে কই হইছে তোর কথা তোর কথা কই নাই বলি চিন্তা নে কই হইছে ইমা বেগো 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 ইমা কলা ভ্রমর କି ଧୀର ବର ସାମନ୍ତ ଶୁଣ ତୁ ଦେଇ ମନ କଲ୍ୟାଣ ମାଛିଲେ ଦେବ ଦେବ ଜନାର୍ଦ୍ଦନ ଏଇପରି କଥାବାର୍ତ୍ତା ଚାଲିଲା ସଖୀ ପଚାରିଲା ଆମ ରାଜା ବେଣ ନୀଳ ନାରାୟଣ ପୂଜା କରୁଛନ୍ତି ଘରେ ବାବା ପୂଜା କରୁଛନ୍ତି ଯଦିଓ ଚଲେଇ ଦବ ତେବେ ତମକୁ ବୈଜୟନ୍ତୀ କନ୍ୟା ଅର୍ପଣ କରିବେ এইটি আজ্ঞা নারায়ণক কথা নীল নারায়ণক কথা যেতবে শুনিদেলে প্রভুঙ্ক প্রেমরে আজ্ঞা পাগল হয়ে গলে কৌস্তুভ পাগল হয়ে গলে বলে কথা নাই মু চলেই নিশ্চিত চলেই দেবি আজ্ঞা যেতবে সেମାନଙ୍କ সহিত গলে সখী দ্বারা রাজা বেণকু জনাই দেলে বেণ খুশি হয়ে গলে যুবরাজ কৌস্তুভ আজি চলেই দেবে নারায়ণকু চলেইবে রাজ্যরে ডেঙ্গুরা দেইদেলে কালি রাত্রি পাইলে সমস্তে আসি রাজ দরবারে পৌঁছিব আজি কৌস্তুভ নীল নারায়ণকু চলেই দেবে চাহু চাহু যেতেবেলে আজ্ঞা রজনী পাহিলা আনন্দ মনরে রাজদণ্ড সাজ সহজা হেলা প্রভুଙ୍କୁ স্নান তেড়ে করাইলে নেই কাকি যুবরাজ রহিছিলে জহি
सेपटे युवराज प्रभु को डाकुछंती एकाकी स्नान नित्य कर्म करी बोले प्रभु तू इच्छामय तोर बिना इच्छा रे गछर पत्र होले ना प्रभु तू जेबे चालिबू तो इच्छा चालिबू मु तते कोन चलेबी सेठी आज्ञा प्रभु आविर्भाव होले नील नारायण कहले कौस्तुभ मते अनेक डाकिबू मु चालिबिनी किंतु गोटिए कथा मने रखितो मु जेतोले न चालिबी सेति बेले कहिबू हे प्रभु जेबे तुमे न चालिबो तुमको चक्र बेनराण रहिला दब कथा मु न पालिले मो छातीटा फाटी जीव मने रखी थाओ हे मोर ज्ञानी गुणी विवेकी महोदय राजदंडरे विजय करे दिया गला नील नारायण को ये गले युवराज कौस्तुभ अनेक प्रकार डाकिले प्रभु केबे पद चालिले नहीं शेषरे शिक्षा देइथिले ना सिए सेतिकी बेले कहिले नील ना ए चक्र बेनराण तोते दिए नारायण जीव चालिले जगत बंधन रे हरि बोला हुड़ा हुई रे हरि बोला हुड़ा हुई हरि बोला हुड़ा हुई गगन पवन तेरे परिला उतुरी रे हरि बोला हुड़ा हुई रे हरि बोला हुड़ा हुई प्रभु जेबे तुमे न चलिबो तुमको चक्र बेनराण प्रभु आज्ञा चालिले पदरा जीव किछि समय ठिया हे गेले चालिकरी फुलहुली हरिबोल करितन करताली नादरे गगन पवन प्रकंपित हे गेला राजा बेण कहले आज मो मनोभिष्ट पूर्ण होई छी आमा भई जानती मोर मालियो की देई दे वैदिक विधान रे आज्ञा विभागरटा हे गेला ये 4 दिन आज्ञा हव चतुर्थी पहिली भेट रातिटा पाई जाई ब्राह्म मुहूर्त रे कौस्तुभ मुंड को आज्ञा आसिला चिंता हे मु कौन कली प्रभु काई की मो पाई तो ये विचार काई की शपथ नहीं थिली विवाह करी नहीं नारी प्रेम रे जड़ित हेबी नहीं तू ठाकुर मो पाई कण तोर एया थिला आउ किछि नथिला माया धर तो ना ठीक आज एठी गोटिए पद डाकुछि क्षीरमय सिंधु जमा जे बबधु क्षीरमय सिंधु जमा जे बबधु तुमे ता जगत पति है तुमे ता जगत पतिया है भला तुमे ता जगत पति है जैते की समादुजी पताका कुपुनी है तेकी समादुजी पताका कुपुनी ये की पक्षपात रीति है महाप्रभु है तेकी कला मुना कली है महाप्रभु है तेकी कला मुना कली है तेकी देवा मुबा नदबा है तेकी देवा मुबा नदबा घेनिए के करी हेली है महाप्रभु है तेकी कला मुना प्रभु मो पाई आपण काई के आज निर्दय हेले मो सत्यटा को काई के आज भ्रष्ट करी देले भक्तर आखिले लुह देखिले ठाकुर केवे धैर्य धरि पारंती नाही आविर्भाव हे गले नील नारायण भक्तवर काई कांदुछ प्रभु कांदिवा पाई पुरा तू करिछ कांदिवा पाई तू करिछु
ମୁଁ ଆଜି ତତେ କିଛି ମାଗିବା ପାଇଁ ଯାଉଛି। कौन मागो ନା ମାଗିବୁ ଆଜି ମତେ କଣ हाँ କଣ ମାଗିବୁ ନା ସତ୍ୟ କର सत्य सत्य ସତ୍ୟ କର। हाँ ପ୍ରଭୁ ଆଜି ସତ୍ୟ ଯେତେବେଳେ କରିଦେଲେ ଏତିକି ମାଗୁଛି ପ୍ରଭୁ ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ରରେ ଆପଣ ମୋର କୋଟି ଦେଶରୁ काटी दियंतु କୌସ୍ତୁଭ ଦୁନିଆ ମତେ କଣ କହିବ এইটা গোটাଏ ଭକ୍ତ ମୋରା ଠାକୁର କେହି ମୋର ପୂଜା ଆଉ କରିବେ ନାହିଁ। ना ମତେ କୁହ ନା ତୁ କୋଟି ଦେଶରୁ କାଟିବି ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ରରେ हाँ ନା ପ୍ରଭୁ ଏ ପାଦ ଦିଟା ପୁରା ଭୁଲ କଲା। हाँ पाद दीटा ଇଏ ପାଦ ଦିଟା ମତେ ବନ ଭ୍ରମଣ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଆଣିଲା। हाँ ବନ ଭ୍ରମଣ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଆଣିବା ହେତୁ हाँ ବୈଜୟନ୍ତୀ କନ୍ୟାକୁ ଦେଖିଲି। हाँ ଭୁଲ ବାଟ ଗଲା କି ଇଏ ପାଦ ଦିଟା ଇଏ କେମିତି ଆଗ ଦଣ୍ଡ ପାଇଯାଉ। हाँ ଏତିକି ଯେତେବେଳେ କହିଲେ ପ୍ରଭୁ ନୀରବ ରହିଗଲେ। ଚକ୍ର ବେଣରାଣ ମରା ଦେଉଅଛି ତୋତେ ହେ ଚକ୍ରଧର ପ୍ରଭୁ ଧରିଲେ ପ୍ରଭୁ ଧରିଲେ ସୁଧାକି ଦେ ପ୍ରଭୁ ଧରିଲେ। କୋଟି ଦେଶରୁ ଯେବେ ନ କାଟିବ ହେ ପ୍ରଭୁ प्रभु ତୁମକୁ ଚକ୍ର ବେଣରାଣ ରହିଲା। हाँ ସ୍ମରଣ କରିଦେଲେ ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ର ଆସିଗଲା। କାଟିଦେଲେ କୌସ୍ତୁଭର କୋଟି ଦେଶରୁ। ନାରାୟଣ ନାରାୟଣ नारायण नारायण ନାରାୟଣ ନାରାୟଣ। हाँ ପ୍ରଭୁ ଆଖିରେ ଲୁହ ବହୁତ ଆଖିରେ ଲୁହ। ମୋ ନାଁ କାହିଁ ଅନଉଛି हाँ ହେ ମୋ ନାଁଟା ନବାରେ କି ମୂଲ୍ୟ ଅଛି? हाँ ମୋ ନାଁ ନେ ନା ନା ଏତିକିରେ ପ୍ରଭୁ ଶେଷ ହେଇନି ଆହୁରି ଅଛି ନା ହଁ ଅଛି ନା ଆଉ କଣ ଅଛି ନା ହସ୍ତ ପବିତ୍ର ଯଦି ଦାନ ପୁଣ୍ୟ ହସ୍ତର ପବିତ୍ରତା ଦାନ ପୁଣ୍ୟ କଲେ ଏ ହସ୍ତ କଣ କଲା ହସ୍ତ କଣ କଲା ବୈଜୟନ୍ତୀ କନ୍ୟାର ପାଣି ଗ୍ରହଣ କଲା ଚାହୁଁଛି ହସ୍ତଟା କେମିତି ଦଣ୍ଡ ପାଇବ ଗୋଟିଏ କାମ ସେଇ ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ରରେ ମୋ ଗ୍ରୀବା ଦେଶରୁ କାଟି ଦିଅନ୍ତୁ ଧରିଗଲେ ନୀଳ ନାରାୟଣ ନା ଆଚ୍ଛା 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 ଚକ୍ର ବେଣରାଣ ଏହି ଦେଉଅଛି ତୋତେ ହେ ଭାବସାହି ପ୍ରଭୁ ଧରିଲେ ପ୍ରଭୁ ଧରିଲେ ଗ୍ରୀବା ଦେଶରୁ କାଟି ଦେ ପ୍ରଭୁ ଧରିଲେ କାଟିଦେଲେ ବେକରୁ ତଥାପି ମୁଣ୍ଡ କହୁଛି ନାରାୟଣ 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 ଠାକୁର କହିଲେ ଆଉ କାହିଁକି ତୋର ମୁଁ କଣଟା କରିଛି ଯେ ଆରେ କଣ ତୋର ମଙ୍ଗଳ କରିଛି କଥାଟା ଆଜ୍ଞା ଚହଳ ଖେଳିଗଲା ଚାରିଆଡେ କହିଲା ପ୍ରଭୁ ଆଉ ଅଛି ବେଦ କହିଛି ଭଦ୍ରଂ କର୍ଣ୍ଣେଭି ଶୃଣୁୟାମ ଦେବା ଭଦ୍ରଂ ପଶ୍ୟେମାଂଖ୍ୟବିର୍ଯତତ୍ରା ଭଗବାନ ତୁମେ କର୍ଣ୍ଣ କାହିଁକି ଦେଇଛ ଭଲ କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ପର ଚର୍ଚ୍ଚା ଶୁଣିବା ପାଇଁ କାନ ଦେଇନା ପର ନିନ୍ଦା ଶୁଣିବା ପାଇଁ କାନ ଦେଇନା ପାପ କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ କାନ ଦେଇନା ଚକ୍ଷୁ ଦେଇଛ କାହିଁକି ଭଲ କଥା ଦେଖିବା ପାଇଁ ପର ଝିଅକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଚକ୍ଷୁ ଦେଇନା ପର ଧନକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଚକ୍ଷୁ ଦେଇନା କୁହନ୍ତି ଚକ୍ଷୁ ଦୁଇଟା ଫୁଟେଇବା ପାଇଁ କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ କଥା ଆପଣଙ୍କ ରୂପ ଦର୍ଶନ କରିପାରିବେ ସବୁ କହିଲେ ବୋଲେ ଠିକ ଅଛି ସବୁ ବଳ ପାଇଁ ତୁ ମୋ ରୂପ ଦେଖିବୁ ମୋରି ବକ୍ଷରେ ତୁ ମଣି ହେଇ ରହିବୁ ମଣି ହେଇ ରହିବୁ ସବୁବେଳେ ମୋ ରୂପକୁ ଦେଖିବୁ କଥାଟା ଯେତେବେଳେ ଆଜ୍ଞା ଚହଳ ପଡିଗଲା ଶୁଣିଦେଲା ବୈଜୟନ୍ତୀ କନ୍ୟା ମୋର ସୁଖ ସ୍ୱାଗ ପଳେଇ ଗଲା ତୁ କଣ କଲୁ ଯୁବରାଜ କୌସ୍ତୁଭ ଭଳିଆ
स्वामी आज हेई थांता पहिली भेट आज मोर हेई थांता मिलन ये धन्य विधाता तोर गति रे के बुझीब तोलिया खेला के बुझीब तोलिया खेला धन्य विधाता तोर गति रे के बुझीब तोलिया खेला के बुझीब तोलिया खेला कहा तू हसा कहा तू बंदा कहा तू हसा कहा तू बंदा कहा रो पूरा बुधेरा रे के बुझी बतोरिया खेला के बुझी बतोरिया खेला धन्य विधाता तोर गति रे के बुझी बतोरिया खेला के बुझी बतोरिया खेला धन्य विधाता तोर गति रे थिला बैजंती कन्या केश बास संबल कांदी कांदी पलई आसुछि नील नारायण पादरे कपाल को पिटी देला मुंड बोला प्रभु मो पाई तोर यही विचार थिला आदि कष्ट होया स्वामी मो पाई सबु किछि हरै देछि एही समय देवर्षि नारद प्रवेश होइले जोई मारी झियो को विधवा करिलो बोइले नारद आसी पहुँचले बोले प्रभु भल काम टे गल ना कौन है ना जोईटा को मारी झीटा को विधवा कर प्रभु कहले किए कार जोई किए कार झील ना अपन जानती नहीं लक्ष्मी सरस्वती गंगा नदी कूल जयंती वन रे फूल उड़े तोड़ी गोटे प्रतिमा करदे मृत संजीवनी मंत्र जीवन्यास करदे राजा बेण जाइथिले मृगया को ये झीलटी के आनिले जयंती वन रु पाइछा तू बैजंती रखी तण करथिले जे नील नारायण को चलई देबा ताकू बाहा देले नील नारायण को चलई देले कौस्तुभ ताकू बाहा देले से लक्ष्मी सरस्वती कर झियो तम झियो हैला नहीं आज्ञा आउ गोटे पुराण उपाख्यान देवी आज्ञा देखंतु पार्वती ऋषि करी गले गोटे गिरी गुहा भितर रहिले आज्ञा निजर मळी रे तुलाटिए करी देले उत्तर संजीवनी मंत्र जीवन्यास करी देले गुहा द्वार चौकिला शिव गले ये टोका छाड़िला नहीं धरी थिले परशु काटिले ता बेक पार्वती पाखरे पहुँचले परशुरे लगी आज्ञा रक्त पचारि देले पार्वती स्वामी परशुरे रक्त ना रे दुग्ध पोष्य शिशु ओठ चिपी देले माँ क्षीर बाहरी पड़ो अरे मो गतिपथ अवरोध कला कौन कल सीटा मोर पुओ तुमर पुओ ना मयूरे गोटे प्रतिमा करी जीवन्यास कर पुओ केमिति बंचेबा पुष्पदंत हस्ती पुष्पभद्रा नदी कूल उत्तर को मस्तक करी शोइथिला हानि आनिले ता मुंड अग्र पूज्य से हेला गणेश एटा पार्वती पुओ शिवकर पुओ एई न्याय रे लक्ष्मी सरस्वती झियो सेटा आपण को झियो हेलाने आज्ञा जोई मरी जीव झियोटा जेबे विधवा ही जाय ए बाप मा सहीबे ना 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 केई सहीबे नहीं एठी ठाकुर करले कोन ना झियो जोई कि निज अक्षर रखी देले जयंती हे गला माळ मा माने झियो माने
ବୈଜୟନ୍ତୀ ହେଇଗଲା ମାଳ ମାଳ ମଧ୍ୟସ୍ଥିତ ପଦକ ଏଇଟା ହେଲା କୌସ୍ତୁଭ ମସ୍ତକ ଝିଅ ଜୋଇକି ଆଜ୍ଞା ରଖିଦେଲେ ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ କଥା କହିବି ସାହୁ ବାବୁ ତ ଆସିବେ ନା ଆଜି ଶେଷ ଦିନ ପଡ଼ିଲେ ମୁଁ କିଛି କହୁନି ଆଜ୍ଞା ଇଏ ଗୋଟିଏ କଥା ଆମ ପୁରାଣ ଭିତରେ ବହୁତ ଉଦ୍ଭଟ ପରିକଳ୍ପନା ଆଜ୍ଞା ଅଛି କାହିଁକି ନା ମଳିରେ ଗୋଟା ପୁଅ ହବ ତାକୁ ଜୀବନ୍ୟାସ ଦେବା ଏହା କଣ ସମ୍ଭବ ଫୁଲ ଗୋଡେ ତୋଳି ସିଏ ତାକୁ ଜୀବଦାନ ଦେବା କନ୍ୟା ଏହା କଣ ସମ୍ଭବ ନା ଉଦ୍ଭଟ ପରିକଳ୍ପନା ନଥିଲେ ପୁରାଣ ଶୁଣିବା ପାଇଁ ଶ୍ରୁତି ମଧୁର ହବନି ତା ଭିତରେ ଆମେ ଦବୁ ଦର୍ଶନ ଆଉ ଗୋଟିଏ ଉପାଖ୍ୟାନ କହିବି ଆଜ୍ଞା କାର୍ତ୍ତିକ ମାସରେ ଗୋଟିଏ ବିଲୁଆ ରଜା ଝିଅଟିଏ ପାଇଲା से चाहू चाहू नवजौवन है गोटा रजा पुआ को बाहर बोला कन्यादान करी ये राज्य रे पानी स्पर्श करी आज्ञा पळेला बिलुआटी आज्ञा पळेई गला ये राज्य पार होइनी पानी टिके पाइलानी आज्ञा बिलुआटी मरि गला अरे बिलुआटे झटी की खाइबा पे केमिति देला खाइबा पे केमिति देला एटा होछि ना पुराण कोडे रहिला शिक्षा कन्यादान करिबा में ता घरे जल स्पर्श करिबानी हम पुराण भितरे एमिति अनेक उद्भट परिकल्पना अछि पुराण होछि मानव समाज को गोटा बाड़ पुराण रूपक बाड़ थाउ थाउ थापे मानव एते उच्छृंखल पुराण बाड़ भांगी करी आज्ञा एने तेने ये मध्य पळेई जाउ सज्जन एई समय राजा बेण आसी पहुंची गले बेण को कहिले नारायण रे तते मु कहिछि दिव्य धाम को नै जिबी मोरी धाम को नै जिबी षड़ चक्रवर्ती भितरे तो नाटा रहिबो अरे धुंधु मार परशुराम जजाति नरपति सजीवती जे पर्यंत कीर्ति अछि बंची छंती षड़ चक्रवर्ती भितर जने चक्रवर्ती कथा सुनिले भगवान गला रे आज्ञा जे माका माल काहे की वैजयंती माल काहे की ये कौस्तुभमणि काहे की या को आपण माने भक्ति रो कथा आज्ञा सुनिले किंतु भागवत रे ये बेनराजा कथा ये आज्ञा अन्य प्रकार दिए अन्य प्रकार जे कना नाना मुनिना मत तथापि आज्ञा शेष दिन भक्ति रो कथा आज आपण माने सुनिले प्रथम दिन भक्ति आज भी भक्ति तेने हरि बोल हुला हुली कर ताली उठे हेबा यो दरबार आज उछुली पड़िबा माउसी भौनी मानको करू अछि ओली तमरे चारी देबे हुला हुली हरि हे हरि गरीबे बाबू पारे महाबाहु महाबाहु अधिकरु अधिक पाला देखिबा पई आमो चैनल सब्सक्राइब करंतु।